जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर चैनल में एक नया ब्लॉग में। संगवारी हो, आज हमन आए हन शॉपिंग करे बर। त एती बर देखो, शॉपिंग चलत हेवे, अउ पूरा इतना सारा कपड़ा हे। देखो, कपड़ा शॉपिंग करे बर आए हन हमन ह। इतना ज्यादा रेट हे संगवारी हो, एकदम ज्यादा। अउ एती बर काकी देखत हेवे, ए दे, एती बर देखो, मैं हा अभी कुछ खरीदी नहीं करन, अभी आए हन शॉपिंग तो डायरेक्ट इंचा एक बार ब्लॉग के शुरुआत करत हूँ। एकदम घामे घामे में आए हन संगवारी, लेकिन यहाँ मॉल हे, अच्छा लगत हे, ठंडी ठंडी। ये देखो, अच्छा दिखा, कतना कहा देला? 400। हाँ, अच्छा, देख देख, लइका खुद आगे ही से अच्छा लगत हे। ये वाले हे। जची तोर ऊपर, गोरी हस ना तेखर सेती। ये देखो, ये ला पसंद करत काकी हे। रुक, मैं ओला बुलात हूँ। आने कनी। एक ठो कपड़ा देखी। चल, धर ले। देखो, ये देखो। हाँ बेटा। अपन ब्लॉग में बना। पजामा नहीं थे कहाँ? हाँ, ये तो 450 रुपये पजामा। है। ठीक लगत नहीं वाले। चल, आती है। अच्छा, हम नहीं लेवा, वो चुन्नी उन्नी लेबो, बस, बाकी कुछ नहीं लेवा। बाकी कुछ नहीं लेवा। का अभी चारिस नहीं है, तभी चल लेगी से। 450। देख रही थी। बाकी मन कहाँ? बाकी कितना बोला तोला? 450। पजामा 450, पजामा सूट। अब तीसरा वाला शॉल भी लगा है। कैसे? अरे मैम, कुछ नहीं। बोलना चाहिए ना। तीसरा फ्लोर में आना है। तीसरा में चौथा है। नहीं, तीसरा है का? तीसरा वाले में नहीं है। तो संगवारी हो गए, हम दूसरा मॉल आ गए हैं ना। एक मॉल से एक बार दूसरा वाले मॉल। पूरा मॉल ही घूमना है, पूरा शॉपिंग भी करना है। ले, नहीं निकले, मतलब घूमो तब। कैसे? कैसे लल्ली? तोर एको कन नहीं आय? हाय, दई नोनी के कोर। चल तो बोल तो, चल तो कुछ, काय बोल? संगवारी हो, हमन ह यहाँ कपड़ा, मतलब शॉपिंग करे बर आए हन। त के जोड़ी लेस बता दे, हाँ। अभी लेस नहीं हो। चला, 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 ये देख। ठीक है नहीं? भाभी। तो ये सामने माना का, ये देख दर्पण में। नहीं, कुछ नहीं कहा है। चलो बता। बच्चे ही मन के कपड़ा है। चल भाई, बोलो ना तुमन, हाँ। दर्पण में कैसे दिखत हन तेन? एकदम मस्त दिखत हे। अउ संगवारी हो, आज मन काय कहत रहिस, मोला काय कहत रहिस भाभी? कौन तोला? हाँ, घर में। साउथ की हीरोइन असन दिखत हस कहिके। ठीक है नहीं? तो हाँ संगवारी हो, आप मन, हाँ। कमेंट करके बताओ। हाँ। साउथ की हीरोइन असन दिखत हे, दिखत हे। हाँ। ठीक है, एती बर पूरा कपड़ा। एक नंबर, एक नंबर। कपड़ा ही कपड़ा। एक रेट कुछ दे दो भाई। ए नोनी, लाडो चल तो बोल तो रानी। लाडो चल बोल। वहाँ दे कपड़ा लमरा मत रही, तैसे देखना चाहिए, लमरत रहिसे। ए, बताओ का संगवारी हो, ये है ना, ये चाचा मानती तेरे ममा, ममा कहिथे यहाँ। ये ममा कहिथे, ममा, मन चाची हरन, चाची चाचा हरन, तेन ममा कहिथे। पहिन ना। तो संगवारी हो, ये देखो, कैसे लगा था, कमेंट में बताओ। ए, भाई के देख। बस हो गए, चल भड़क जाइए। अरे, अभी समय बोले इसने। अबे अच्छा लगा था? छोटे नहीं था, हमें एक बोरी है। नहीं ले। दे, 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 दे। ए, दे, दो ठो छांटे, तेरे छांटे का आएगा। तो संगवारी हो, कैसे बताओ कमेंट करके, मतलब लिहू इसे की कहा था। चल, अब हो गए, हो गए, हो गए। लाना हो गए। एकदम कंफर्म ही था। हाँ, हाँ। ये लो। कलर, हाँ, ले तू। सेल्फी लूँ एक आध दिन। और चुपचाप घर में सेल्फी लेवे, जो नाट रही भैया मन पूरा गंदा कर दी। ज्योति ल पहिना, ज्योति ल पहिना थी। ओए, ज्योति ल पहिना, ते ज्योति ल पहिना। चलो, ले पहिर लो नहीं। पैसा कहाँ कटवाऊँ, कटवाऊँ, चलो। कैसे दिखा तो सब बात एक नंबर लगा सब। वो संगवारी हो, इतनी बार शॉपिंग करे के बाद बता। संगवारी हो, हमारा एक ही कपड़ा लेवा। अब इतनी बार बिल पैक हो रहे हैं ना दीदी, बता। जय जोहार संगवारी हो, कपड़ा वपड़ा काटे, ए, बहुत सारा शॉपिंग करे हे नोनी मन बर। कैसे? ललिया बर भी लेन एक ठन, एती बर देखो। सब बर ले हन, सब बर ले हन। अभी और जाबो। एती बर पेमेंट होत, एती बर। ठीक है, और एती बर बाहर, हम बाहर निकलेंगे। चलो, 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 बाहर निकल। बाहर में कितना गर्मी, अंदर में मस्त लगत रही संगवारी हो, एक नंबर। तो संगवारी हो, हमन ना मॉल से डायरेक्ट यहाँ आए हन जुबली पार्क। तो चलो, झूलना उलना है यहाँ, मतलब गार्डन हरे के एक मतलब इसमें। तो संगवारी हो, ये हरे जुबली पार्क, मतलब मेन गेट में यहाँ से जाके मतलब देखना है तो यहाँ, और बाकी मन उसी बर चलते हैं, मतलब अच्छा लगत है। अब घाम के सेती ना अच्छा नहीं लगत है, घाम में, शाम के टाइम में मजा आती है। और घाम लगत एकदम तेज। अरे मस्त पार्क हरे, मतलब यहाँ शाम के टाइम में ज्यादा वहाँ दिल तो वहाँ बड़े बड़े आऊ। अरे तो अरे वहाँ झूलना कहाँ रे जी? तो सब लइका मन का वाटर कोस्टर लिखा है ओमे। हाँ। अपन नाथ गाँव में नहीं। तइसने। तइसने। अरे, ठीक। नहीं, मतलब रात के टाइम में ज्यादा मजा आती है, है नहीं? हाँ, हाँ। मतलब थोड़ा गार्डन में आबे ना, झूलना ना रात के टाइम में ज्यादा। वाटर पार्क नहीं जी, राजनांदगांव अपन। हाँ, वैसे टाइप के है, ये भी है लगते। ये लइका मन एकदम कूदत रहिथे वाला हरे। अरे। ये दे, दे, दे। ये परमानेंट रहत होही ना, है नहीं यहाँ? हाँ, हाँ, हाँ। रुको ना, इधर पास बनाओ तो मजा आती है, चला। पूरा पब्लिक के साथ में, अच्छा से पब्लिक देखो। बुड्ढी वाला छत्तीसगढ़ी में का कहिथे ले बता। बुड्ढी वाला? हाँ। डोकरी। बम्बे वाला। डोकरी चूंदी। एक नहीं खाने है। ए मन डोकरी चूंदी खात दादा। एकदम मस्त लगा संग डोकरी के बाल कितना। दिखा दे नानचन वो। धरना है, धरना ना वो। हाथ दे। गिर गे, गिर गे, गिर गे, एती हरे, एती खाए ला, खाए ला, खाए ला। ठीक है, बाल लगा के। चल, दांत में भी लटा दे। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया गा। ए, सीधा बैठ, सीधा बैठ, सीधा बैठ। भैया, तोर काका, तोर काका। या। दिखाना है नानचुन का। हाथ तोड़ के खाना, तोड़ के। ए, झिल्ली में रख, झिल्ली में रख बेटा, झिल्ली में रख, झिल्ली में। दे रे। धर, धर, आधा धर ना का। धरना आधे धर डालना। हमन तो बैठे हन दादा। काका। जाए तनु ला। हुम देवा, हुम, हुम। वो हवे भी सुन के। काका चिल्ला लेने था। निशा। ए दे, दे। ले, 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 निकाले, निकाले। वो बक्सा का आवाज आत ना तो चढ़ के देवता। ए, रुक, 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 रुक। वो दे पानी, वो दे। देवता चढ़ के गिर। बैठे हन पार्टी करे बर यहाँ। माजा पिए बर? माजा पिए बर। हाँ, हाँ, बस ओकर सिवा कुछ नहीं है। पानी पीना है, समोसा खाना है, खाना है। संगवारी हो, मैं झालमुड़ी खा के ना हासू हासू करत जात पूरा। मैं नहीं करत हूँ, ये झूठ बोला थे। ओ, छुपा मत ना भाई, चचूर लगा। लगा, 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 लगा। हमें ते बता दो तो कैसे लगा? काय हो हाजी? राइट। नो, ये पानी है। पानी है, नॉर्मल पानी है। बोला, कैसे लगा बताओ? झूठ बोले में का जाता है? डब्बा पता है, थोड़ी चला। और भैया काय घूम कहा? पाँच वाले ही पी ले। काय वाले? पागल है कोई। पता चली संगवारी मनी। हाँ। अरे, ओतका बेर लकर धकर में निकल गेस ना, तो मजा नहीं आइस गा। कैमरा निकाला थे, हमारे गाड़ी वाले बढ़ा दिस। स्प्राइट पिया था। दारू पिया, दारू 5 रुपया वाला पिया था। 5 वाले, 5 वाले मिलते भाई। 210 में कह रहे वीआईपी वाले हैं, टाटा। ये का लिखा है? पेपर कप लिखा है भाई, पेपर कप लिखा है। 5 वाले में 20 वाले, 5 वाले। तो संगवारी हो, अभी ए मेर बैठे रहेन अउ जूस वगैरह पिए हन। अब उती बर जात हवन घूमे बर हमन ह। अउ इती बर देखो, मैं टोपी के मजा लेत हूँ पहिन के। पूरा सेल्फी वेल्फी लेन, कैसे दीदी? लेन तो नहीं लेन, बता दो। सब झन मस्त फोटो वोटो खींचे हैं वहाँ, अउ एक ठो रील बनाहन, अउ रील बनाबो। अउ इती बर देखो, पानी कहाँ चले गए? मैं के? अरे गलत नहीं दे, गर्मी में रहत ही नहीं पानी ह। ए, पूरा भी पानी नहीं हे संगवारी, पूरा पानी ना इती बर सोख सुखा दे हेवे लगथे। कौन से गार्डन हरे? कौन से गार्डन? जुबली पार्क। जुबली पार्क जो झारखंड के टाटा नगर में हे। ए, टाटा नगर कुछ बोलथे का? ऐसे कैसे काय बोलथे ना? जुबली पार्क। हाँ, तो झारखंड टाटा नगर ऐसे बोल सकते हो ना? हाँ, हाँ। हाँ, तो ये सब हे। झारखंड। झारखंड सब ऐसे हे संगवारी हो, तब हमन हा। साक्षी जी, एरिया के नाम। हाँ, एरिया के नाम साक्षी। अब जिन मैं जाना थी, मैं जाना थी। अउ आज यहाँ के दुर्गा विसर्जन हो संगवारी, यहाँ के ना विसर्जन ला काय कहिथे वो? हाँ, भसम। यहाँ भसम हो, मतलब भसम हो जी, भसाम। अउ हमर डाहर ना विसर्जन कहिथन, लेकिन एती के मन ना भसाम कहिथे विसर्जन ला। सब डाहर कोन कोन जानत रहो शब्द ला, तेला बताहू संगवारी कमेंट करके। एती बर देखो, वो एकदम प्यारा लगे छे ना, ओदे ल देखबो। ओइसे जा, ऐसे आना रहिस ऊपरे ऊपर। ठीक है। देखबो किसे भाभी। तो चलो ब्लॉग में मन अपन बने रहो। तो संगवारी हो, दुर्गा विसर्जन होए बर जावत हे, ओकरा को देख सकते हो। ओकर बैग ल दे दहा, मैं धरत हूँ अभी का। तो संगवारी हो, हमन आ गए हैं शॉपिंग करके। बहुत टाइम हो गए, लेकिन अभी बनात हूँ वीडियो। और बहुत ज़्यादा रात भी हो गए। और कहाँ कहाँ गए रहेन, मतलब हमन शॉपिंग करे गए रहेन और जुबली पार्क भी गए रहेन। और आन कहाँ गए रहेन? सांची। सांची। बहुत जगह गए रहे हैं, लेकिन कुछ कुछ जगह के वीडियो नहीं भी बना हो। और आज विसर्जन भी होइस हेवे, तो यहाँ विसर्जन ला काय कहिथे हो? काय कहिथे? भसान। भसान। नहीं, भसान। हाँ, यहाँ भसान कहिथे संगवारी हो विसर्जन ला, तो वही भी देखे हन, तो वीडियो में डले रहिस, आप मन देखे हो। और तहान ओकर बाद आगेन, बहुत टाइम हो गया है, लेकिन अभी रात हो गई। 3 घंटा हो गए संगवारी हो आए, एकदम झूठ बोलते हैं। हाँ, 2-3 घंटा हो गए, तो खाना ना भी खा हन ना, तभी अब खाना सोबो उबो। तो चलो, आज की वीडियो इतने तक, मिलबो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और वीडियो कैसे लगी तो कमेंट करके जरूर बताओ, और वीडियो अच्छी लगी लाइक शेयर कर दो, और चैनल में नया हो तो मोर चैनल सब्सक्राइब कर दो। तो और अच्छा अच्छा वीडियो देखे बर मोर चैनल जल्दी जल्दी सब्सक्राइब करो। तो चलो, बाय बाय, राधे राधे। कैसे? हाँ। ठीक है, तो जय जोहार। राधे राधे संगवारी हो। राधे राधे। और मोर वीडियो लास्ट तक देखो, तेकर लिए दिल से धन्यवाद।